प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिक गणेश की जय, हर हर महादेव। तो देखिए गुरु बहन, आप लोग के बीच बहुत सुंदर शिव चर्चा की कथा सुनाओ तनी। हमरे कथा के आप सब सुनी। देखी डोम और डोमिन वालों तो लोगन पे भोलेनाथ के पुजारी अत्याचारी कैले बाने, तो कैसे बैल बन गइल बाने। देखी कौन चीज अत्याचारी वो डोम डोमिन पे कैले बाने, तू बैल बनल बाने। तो आप सब हमरे कथा के शुरू से लास्ट तक सुनम, तब्बे जानम कि कथा में का भाव रहल ह आ का रहस्य रहल, का ज्ञान रहल ह। तो आप सब हमरे कथा के सुनी। देखी डोम और डोमिन वालों, डोम और डोमिन वालों तो लोगन की ये काम रहल हवे कि प्रतिदिन लोग का करे, लोग अपन खांची दौरी जो भी बा अपन बांसे वाला बीन के लोग आउहे लोग बेचत रहल। लोग इहे लोग काम करत रहल। एक दिन उनके पत्नी के मन में आयल कि प्रतिदिन तो हमन के अपन ई काम करतनी के आ एक दिन तो भगवान के भक्ति कैल भी तो बढ़िया बाटे। तो अपने स्वामी जी से कहली, डोम से कहली डोमिन कि ऐसन बाटे आ रोज रोते आप गांव गांव घूम के बेचबे करेनी, कहीं मंदिर पे बैठ के बेचबे करेनी आ एक दिन सोमवार के दिने आप अब की हमन के बेचे ना चलल जाई आ भगवान महादेव जी के आ चली हमन के चलल जाई पूजा करे। कहने कि आ पूजा करे जैबू हमन के मंदिर में केहू घुसे दी। कहली काहे घुसे ना दी, अरे देखी पूजा भगवान सब केहू खवे, ई ना हवे कि जाति पे ना बनल हो, भगवान के लगे जे जाते पूजा कले। कहने कि तुहरे मन में जब यही विचार बा तो का करे बा, चलो हम सोमवार के दिन हम बेचे ना जाई। कहने ठीक बा, चलो हम सोमवार के दिन बेचे ना। जब तुहरे यह मन में विचार बा कि चलल जाई हमन के भगवान भोलेनाथ महादेव जी के मंदिर में पूजा करे, ऐसे उनके डोमिन के मन में ये विचार आयल कि मंदिर पे भी जाके अपन सूपा हवे, खांची हवे, दौरी है सब बेचत रहली। तो देखली कि सब लोग पूजा करता, तो हमहू के तो भगवान के पूजा कइल बढ़िया बाटे। यही सुन के दिमाग में घुस गइल डोमिन के। वो कहने जब कहली कि डोम से कि चलल जाई हमन के पूजा करे, कहने ठीक बा चलो का करे बा, लेकिन देखा हमन के मंदिर में केहू घुसे ना दी, हमार बात मानो। कहली नहीं चली, जब भगवान के श्रद्धा रही, जब भगवान के मन में हमन के बसा के आ हमन के मन तन धन लगा के हमन के जात तनी के महादेव जी के पूजा करे, तो काहे पुजारी बाबा हमन के घुसे ना दे। अरे सब लोग घुसे दी, काहे घुसे ना दी। कहने ठीक बा चलो, जब कहतलू सोमवार के दिन आइल अपन लोग ओई दिन नहाइल धोइल लोग गए, लोग फूल पत्ती बगीचा से तोड़ के ले आए लोग आ फूल पत्ती तोड़ के ले आके आ कहल लोग कि का करे के चले के अब आज भगवान महादेव जी के मंदिर में पूजा करे। दोनों जानी डोम और डोमिन दोनों जानी लोग भोलेनाथ के पूजा करे लोग गए, लोग भोलेनाथ के पूजा करे दोनों जानी लोग गए लोग। काहे से डोमिन के मन में ई आयल हल कि सुनले रहली कि भगवान महादेव जी सब कुछ देनी, अरे एगो संतान ना बने तो है घूमी घूमी बेच के जौन हम पैसा ले आवतनी ई कौनी काम के बा, जरूर एगो संतान के होखल जरूरी बा। तू सुनले रहली केहू के कि भोलेनाथ के पूजा कैले से भगवान महादेव जी गोदी भरी देनी। देखी बेचारी गैली जब भगवान महादेव जी के लगे डोम डोमिन दोनों जानी लोग मंदिर में जब पूजा करे लोग जाता लोग, तो सब को जनता कहता जे देखले बात कहता, देखो इते डोम डोमिन लोग आयल बा लोग पूजा करे, देखो कितना बढ़िया बा लोग। अरे ई ना कह लोगन मन में तो विचार आयल कि चला पूजा हमन के करे चले के। देखी केहू गुरु बहिना केहू अछूत नाई मनले बा, उ जगह लोग पूजा करे तो केहू नाई कहल कि काहे तू लोगन मंदिर में घुसा तला लोगन, तोहर
लोगन के पूजा नाई करे ख। देखी लोग दोनों जानी लोग जब पूजा करे गुरु बहिना गई लो तो जौन पुजारी मंदिर के रहने पंडित जी तू देखी जब महादेव जी के मंदिर में घुसत के देखने तो तुरंते जैसे जाके लोग महादेव जी के सोचल लोग फूल पत्ती चढ़ा के आ उनकर हमन के जल चढ़ा के आ उनसे अपन विनती मांगल जाई। अब लोग मंदिर के दरवाजे पे लोग गए लोग वहाँ फूल पत्ती लोग ना चढ़ौले वालो तब तक पुजारी जाके कहत ने कि तुहन लोगन कहाँ से मंदिर में घुसला हवा लोगन। कह लोग कि ये बाबा का हो तो तुहन लोगन की पूजा कैल के ना धर्म कहने की लोग काहे बाबा ऐसन कहतनी। अरे भगवान सब केहू खवे एमे जात या कुजात के ना हवे लेकिन कहतने ना तोहन लोगन छू देब तो भगवान नाराज हो जाइए। तोहन लोगन छू देब तो भगवान महादेव जी नाराज हो गए तोहन लोगन मंदिर से निकल जा। देखी तब भी लोग जबरदस्ती करता लोग ना ये बाबा हमन के जलवा चढ़ा लेवे दी लेकिन देखी वो पुजारी ना जल चढ़ावे देहने डोम आ डोमिन के पुजारी जल ना चढ़ावे देले बाने हाथ पकड़त के आ कहत ने निकाल देव आ ना निकालत देखी अपनियो ना छुअत ने कि हमहू अछूत बाने लोगन तो लोगन के शरीर हम कैसे छुई। अरे हमारो ना सुझाव तो जितना मंदिर लोग चल के आयल वालो सब धोए के पड़ी। देखी जौन वो मंदिर के वैसन मनई बाने वो लोगन से कहत ने कि हाथ पकड़ के आ ये दोनों पति पत्नी के डोम आ डोमिन के दोनों जानी के गेट से बाहर लोगन निकाल दो। देखी पुजारी के बात मान के आ डोम डोमिन के घर मंदिर से बाहर लोग ढकेल दे लोग। अब देखी वो लोगन के कितना इज्जती वहाँ गइल बाटे। कह लोग हे भगवान कि आज तो पहली बार तो वही आपके मंदिर में आपके दर्शन करे लेकिन आज हमरे साथे ही का होताटे कि का हमन के धर्म नहीं है आप सबन के पूजा कैल। देखी महादेव जी सब कुछ देखेनी ई न सोची महादेव जी के जहाँ मंदिर बा जहाँ उनकर शिवलिंग बा जहाँ उनकर मूर्ति बा वही जा भर बैठल है लेकिन ना ऐसा ना हवे उ हर कोने में उ बैठल है। सब पुजारी के देखत ने कि डोम डोमिन के साथे का करत ने लोग का करत ने। देखी वहाँ से दोनों जानी उठल लोग कहल लोग कि हमन के जियले में का बाटे हमन के जियले में का बा जब हमन के नाम हमन के जाति है डोम डोमिन तो अपन तो हमन के कर्तव्य करत तनी के लेकिन एगो संतान नाई बाने आ संतान नाई बाने तो आज हम सुननी ते भगवान के दरवाजे पे मंदिर में इनी पूजा करे ती पुजारी हमन के खेदी देहने। देखी कहल लो कि जात चल तनी आ का करे के बाद जंगल तरफ चले के आ जंगल में तो नाग नागिन बहुत लोग रहेला लो हमन के दस ली है हमके तो हमन के मर जाल जाई तो हमन के धरती पे ना रहल जाई तो हमन के अछूत नाय ने केहू मानी कि आखिर में जौन मंदिर में हमन के चढ़नी के उ मंदिर हमन के वजह से धुआए लगल। इतना उ डोमिन बेचारी इतना रोतली अमरखी। देखी अब जब गईली जंगल में जब जात तली तो जंगल की नाग नागिन भी लोग देखी उनके अछूत लोग मानी ले हलो। जब जंगल में घुसत तली तो नाग कहत न कि देखो इते डोम आ डोमिन हमरे जंगल में आ गइल बा लोग अब हमार जंगल सब नाश हो गइली हमार जंगल सब अछूत हो गइल। देखी नाग का कइने डोम के डसिले हने जब नाग डोम के डसिले हने आ नागिन डोमिन के डसिले हली। जब दोनों जानी डसिले हलो त कहलो कि का करे के बा हमन के ही से अइले रहनी कि हमन के केहू डसली हमन के मर जाल जाई ये धरती पे हमन के ना रहल जाई। देखी लेकिन महादेव जी सब देखतनी वही जा महादेव जी जंगल में साधु के वेश आके आ जब साधु के वेश में आके कहतनी कि बतावत तो हम लोगन नाग नागिन हवा लोगन लेकिन
काहे के लिए लोन के डसला हव। कहने कि नाग और नागिन दोनों जानी कहता लो कि जंगल में घुसल हलो, ई लोग जाति के डोम आ डोमिन हलो, हमरे जंगल में घुस के लोग अछूत जाति हलो आ सब नाश कर दे हलो, हमार जंगल एकदम नाश हो गईल। देखी लेकिन उस साधु बाबा कहतने कि बतावत तोहन लोगन अपन बीख घिंचब कि ना घिंचब, तोहनियो लोगन के हम उपाय कौनो कर दी। देखी नाग नागिन दोनों जानी गुरबहिना डेरा गईल वालो, नाग डोम के घींच लेहने बीख घींचतने आ नागिन डोमिन के बीख घींचतली। देखी दोनों जानी के जब बीख घींच लेहलो तो देखी साधु बाबा कहने कि चला तोहन लोगन शरीर तोहन लोगन के सही हो गई, स्वस्थ हो गई, तोहन लोगन आखिर में का करे खरती ने जंगल में अइला लोगन। तो कहतली कि देखी बाबा हमन के एक तो डोम आ डोमिन हमन के जाति के डोम है के डोमिन है के, तो हमन के मन में हमरे विचार आइल कि चल तनी भगवान के महादेव जी के मंदिर में हम पूजा करे। जब महादेव जी के मंदिर में पूजा करे गईनी तो जौन पुजारी वहाँ बाने तो हमन के जल ना चढ़ावे देहने, बेलपत्र ना चढ़ावे देहने, कुछ ना चढ़ावे देहने, वहाँ से मंदिर से हमन के बाहर ठेली देहने। तो ये सोचनी कि हमन के जी के का होई, हम चल तनी जंगल में और वही जा सांप गोजर हुई हमन के डस ली हमन के मर जाल जाई। देखी साधु बाबा कहने अपने मन में ही ना सोचल जला, लड़ाई देखा लड़त अला लोगन तो तोहन लोगन के लड़ाई सफल हुई। कहल लोग कि का करे खरतीन आखिर में पूछने साधु बाबा का करे खरतीन आखिर में पूजा करेगा। कहन तली कि हम सुननी कि हमन के तो कह जाना तनी के सुननी कि अरे भगवान औलाद ना देले बाने, तुनके ऊपर जल चढ़ौले से औलाद मिल जाला। तो कहनी चला भगवान महादेव जी के जल चढ़ौले से औलाद मिल जाई तो उसे बढ़ के का बा, वही से एगो औलाद खरतीन गईनी हम आपके महादेव जी के हम पूजे गईनी। साधु बाबा कहने कि ठीक बा वापिस तोहन लोगन जा, वापिस तोहन लोगन जा, तोहार गर्भ रुक जाए, तू गर्भवती हो जइबू। कहली ठीक बा बाबा। वहाँ से डोम डोमिन दोनों जानी आई लोग आ जौने खरतीन महादेव जी के मंदिर में गई रहली आ वो पूरा देखी उनकर साधु बाबा उ महादेवे जी रहनी, उ साधु बाबा आके आ उनकर गोद के भरी देहले बानी। देखी 9वें महीना उनके गर्भ से बहुत सुंदर एगो पुत्र पैदा भइल बाने। आ जौनी मंदिर के पुजारी रहने तो देखी महादेव जी वहाँ उनके साथे ऐसन श्राप देहने कि एगो बैल बन गई ने। जब ऐसन बैल बनने कि वही जब पूजा करत के बैल बन गई ने, केहू ना देखल। देखी जब जाता लोग पूजा करे तो देखता लोग तो मंदिर में एगो बैल बने तो देखी सब केहू लाठी डंडा लेके मारे लगल। काहे कि देखी डोम के डोमिन के वही प्रकार से मंदिर से निकालल गईल हल, यही से उनके बैल बना देहने आ सब जनता उनके पैना उठा के मारे लगल। कितनो चिल्लात ने लेकिन केहू उनकर वाली सुनत नाई बा, उन्हों के मंदिर से बाहर लोग निकाल दे हलो। तो देखी गुरबहिना ई नाई कहल जाला कि नीच जाति जौन बा लोग, डोम बा चमार बा लोग, धोबी बा लोग की अगर भगवान के भक्ति करे लोग जाता लो ती नाई कहल जाला कि अछूत जाति लोगों से हमार शरीर ना छुआ। लेकिन पंडित जी वो लोगन पे बहुत अत्याचारी कैनी, तो अत्याचारी कैले से वो लोग उनके पंडित जी के पुजारी के यह सजा मिलल कि महादेव जी उनके बैल बना देले बानी। आ जब बैल बना देहनी तो अब जीवन भर उ घूमे आ जीवन भर उ तड़पी, आपन ही छाह मना के उ पुजारी बनल रहने। तो यही से उनके महादेव जी बैल बनौले बानी। हर हरे महादेव।